सैयद खुर्शीद अहमद शाह रिहाई कमेटी सखर के अगवाणन की ठिकराठो में इमरान अली मंगी की रहाइश गाह ते गॾिजाणी, जंहिंमें अगवाणन ऐं जियालन पारां सैयद खुर्शीद अहमद शाह की आज़ादी लाइ जदोजहद जारी रखण जो अज़म कियो वियो। वधीक उन्हनि सिंध टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त असां सैयद खुर्शीद अहमद शाह रिहाई कमेटी जो हिकिड़ो बुनियाद रखियोसीं। पोइ उन में साईं गुलशन आलेपुर साहब आहे, साईं आज़म जागीराई साहब, इन्हनि सभिनी दोस्तनि जूं कावशूं आहिनि, महिनतूं आहिनि। असां हिकिड़ी चिणग बारीसीं 7 तारीख़ ते तव्हां ॾिठो त उहो वॾो हिकिड़ो मच भरियो। इंशाअल्लाह हाणे 18 तारीख़ ते साईं खुर्शीद अहमद शाह साहब जेको गिरफ़्तारी के 2 साल पूरा थींदा त साईं खुर्शीद शाह अॻ में जेके जेलनि में पहिरियां बि साईं रहियो आहे। को नई ॻाल्हि जियाले जे लाइ न हूंदी आहे। जेल ऐं रेल ठहियल आहे जियालनि जे लाइ, इहो इन खां न, पर इहे ज़ुल्फ़कार अली भुट्टे खां वठी इहो सिलसिलो हले थो। इन में सभु जियाला वर्कर जेके बि रिहाई कमेटी जा हुजनि, चाहे ज़िले जा हुजनि, डिस्ट्रिक्ट जा हुजनि, सभु इन में भरपूर हिसो बि वठनि था। ऐं प्रेस क्लब ते बि तव्हां ॾिठो हूंदो 7 तारीख़ ते हज़ारनि माण्हुनि जे तादाद में प्रेस क्लब ते धरणो हुयो। हर पार्टी हुजे, चाहे कहिड़ी भी पार्टी सियासी हुजे, उन में पंहिंजा धड़ाबंदी जा मसला मसाइल हूंदा आहिनि। इन त सिर्फ़ु पीपल्स पार्टी में हितों जा आहिनि ज़िले सखर लेवल ते। गॾिजाणी में आयल अगवाणन ऐं कारकुननि पारां सैयद खुर्शीद अहमद शाह की नाहक गिरफ़्तारी ख़िलाफ़ 17 सितंबर जे ॾियारे प्रेस क्लब सखर आॾो एहतजाजी सॾु पिणु ॾिनो वियो। कैमरा टीम सां गॾु मजीद महर, सिंध टीवी न्यूज़, ठिकराठो।